ये फागुन के महीना रहे शिव चर्चा ऐसी लोग 13 से भूखत रहे। तो एक जनी वहरीन रहली उनकर बेटी मैंने बड़ी चटनी रहली। अच्छा चटनी रहली तो कौनो सीधा पीसा तैयारी कइल जा बनावे खातिर वही में जुठिया दे पहले सीधा आटा लिया दे। हाँ। तो उ कहली कि आज चल जाई नु तबे अंगुए आटवा सान के तब हम लेके जाए पका के ले जाए रोट चढ़ावे खातिर महादेव के। तो लड़किया का कहली कि सुन ले तो कहली उनकर माई के बनी जो बकरी आ गैया के लिए जो चरा लिया पोखरा तो कहली कि रोको ही बड़ा सोचतिया तो कहे ना हम आटो में से दुपटो में बांध आटो में से का कहली लड़की के दुपटो में बांध लेली आ बांध के काखो तो चोरा के दाब के बकरी आ गाय को लेली लेके चल गई पोखरा पर चरा जब चरावे लेके चल गईली तो वही जो हवन भई रहे तो पोखरों में से पानी काट काट के दुपटो पर आटवा धो के सान लेली लड़किया सान के हवन भई रहे शंकर जी के मंदिर में बस वही में लिट्टी लगा ले लिया लगा के खा ले आटा तो झूठ हो गई। तो का भइल कि हाँ बावे कबो कबो फटफट के आता तो आटवा सान के खा लेली। तब लोग वो बेरा से लोग जाओ तब पूर्व माय मुँह रहे तो शंकर जी के पश्चिम माय घूम गए जब उनको माई सान सुन के ले गली चढ़ावे के तो उनका पूर्व माय मुँह रहे शंकर जी के पश्चिम माय घूम गए। अब तो सारा लोग जाओ लौट लौट के आवे कि सवेरे से पूजा जी जे कह ले बा उ ठीक ही बा से ठीक ही से कह के चल गइल महादेव ठीके रहनी आ ए बेरा काहे पश्चिम मुँह घूम गइल बानी। तो कहल लो कि लोग आओ मना हो कि यहाँ के घूमी सारा लोग गइल मुखिया सरपंच सबे चल गइल कि हे महादेव का गलती बा हमरा गाँव में कि और लोग पूजा कइला तो रउआ ठीक ही रहनी आई अभी खन जब पूजा करे आवता तो रउआ पूर्व माय से पश्चिम माय घूम गइल बानी का बात बा। जब पंचायती होके लागल हो जा मंदिर पर तो राजा साहब गइनी तो कहतानी कि अगर जे महादेव के माना दी हमरा अगर जे महादेव के मना दी तो हम आधा राजपाट ओकरा के दे दे। अब तो लड़किया सुनलस तो कहलस जे एगो काम करी माई हम जाई मनावे कहली कि अब करम ते तो अपने चटनी बाड़े आखिरी चटनी बाड़े ते तो कुछ निकाल के जुठिया देता रे तोरा से मनी हम थोड़ा गाँव भर के लोग हार गए लगते ही बाकी बाड़े तोरा से महादेव मनिया तो कह लो कि तो चल गई लड़किया ओकरा बाद फिर आयल तो घारा हुआ तो कहती कि भाई हम जाएंगे आधा राजपाट राजा साहब देवे का कहल हम जाएंगे चर्चा में अथी महादेव के मनावे हम जाता नहीं मंदिर पर तो कहली कि ना ते मन जो वो छावनी ना माना एगो छोलनी रह तो छोलनी घुमेट के काखो तर दाब ले दाब के लेके चल गए काखवा तर दाब के लेके चल गए काखवा तर दाब के लेके चल गए सबके वही जा खड़ा रह गए तो मंदिर में डूब गए तो राजा साहब कहता हंसो तारा राजा साहब कहता गए इतना लोग मना लिया तो ना माना अच्छा देख ले जा जेहू से माना तारा कि ना जब जाती है तो जा ढूकल मंदिलिया में तो कहती है कि लिट्टी पका के खा लेनी तारा हवनों में तो तारा ढेर दुख लग गई ऐसे घूम गई ढेर तार झूठ हो गई ऐसे तू हम आए घूम गई तू घूमबा कि ना घूमबा तू बताओ ना। तो कहलन कि महादेव सोचस कि हम के ना घूमी अगर नहीं घूमा तो उल्टा सीधा ही बोली तो ले गई हवनों में छौड़ी छोलनिया डाल दिया हवानों में छोलनिया डाल दे लसा डाल के निकाल के लेके जाती है खूब लाल हो गई तो जाके कहती है छावनी की
अब बताओ तारा के वही बेरा से मनाओ तनी मनबो कि ना मनबो। अगर ना मनबो न तो तारा चुतरवे पर सटा के वहां पे फट दे घूम जाइबो। सटा दी जब उड़ावे लगल उनका चुतर तर जब छोलनी ले जाए लगल तो महादेव डरे घूम गए। आ वही आखिरी माने गरीब रहली आखिरी गरीब रहली आ जितने बेटी चटनी रहल उतने उनका के बना देला। अब महादेव घूम गए नहीं राजा साहब उठलन तो आधा राजपाट ओकरा के लिख देलन महादेव जैसे उनकर दुख दूर कैनी कैसे सारी संसार के दुख दूर करी ताई पीछे हमरो बाल बच्चा के हमरा बेटी को दुख दूर करी हमरा मालिक के